एक बार तो हमें बैंडेज मिला था और वहाँ एक बच्चे ने लिखा था कि सैनिक भाई अगर आपको कुछ लग जाए तो बैंडेज लगा लेना ટેન્થ યર છે રક્ષાબંધન વિથ ઇન્ડિયન આર્મી આ અમારું પ્રોગ્રામનું આખું નામ છે જે સંજય બચાવ સર દર વર્ષે ઓર્ગેનાઇઝ કરે છે અમે બધા જ બહેનો બોર્ડર પર અમારા ભાઈઓ માટે રાખી મોકલાવીએ છીએ અને ખાલી અમે નહીં તો દેશના બધા રાજ્યોમાંથી વિદેશમાંથી પણ અહીંયા રાખી મોકલવામાં આવે છે અને તમે કદાચ જોયું હશે તો નાના નાના છોકરીઓ એટલે ફિફ્થ સિક્સ સ્ટાન્ડર્ડના છોકરીઓએ પણ રાખી મોકલી છે અને બહુ જ એલ્ડરલી જે હોય છે એમને પણ રાખી મોકલી છે હું અહીંયા ઓલમોસ્ટ ફાઈ સિક્સ ઇયર્સથી રાખી મોકલું છું પણ આ વખતે પહેલી પહેલીવાર આ ઓર્ગનાઇઝ જે કર્યું છે એ દિવસે આવી છું હા મને બે વરસ પહેલાં આવ્યો હતો કોલ એટલે હું અમે લોકો ઘણા લોકો એટલે અમારામાંથી નામ અને અમારો નંબર અને લેટર્સ જેમાં અમે લોકો એમના અમારા ભાઈઓ માટે સરહદ પરના ભાઈઓ માટે પોએમ્સ લખી હોય કે અમારા મેસેજીસ લખ્યા હોય તો મેં મોકલતા રહીએ છીએ તો મને પણ મેસેજ આવ્યો હતો ત્યાંથી થેન્ક યુનો કે તમારી રાખી પહોંચી ગઈ છે બહુ જ બહુ જ ખુશી થઈ હતી એટલે આઈ વોઝ ઓન ધ ટોપ ઓફ ધ વર્લ્ડ કે હા ચલો મારા એક સરહદ પરના ભાઈએ મને કુ કનેક્ટ કરી શકીએ એના સાથે જે આપણા માટે દિવસ રાત ત્યાં ઊભા છે આપણી રક્ષા કરવા માટે તો આઈ થિંક દિસ ઇઝ અવર રિસ્પોન્સિબિલિટી તમારું નામ पंद्रह से 75 राखियों से यह प्रवृत्ति मैंने मेरे स्टूडेंट्स के लिए शुरू की थी आज ये प्रवृत्ति का 10वां साल है और आज हम इकसठ हज़ार से ज़्यादा राखियाँ बॉर्डर पर भेज रहे हैं सिर्फ फ़र्क ये है कि अब हमें देश विदेश से राखियाँ आती है, बिल्कुल अलग अलग छोटे छोटे अर... राज्यों से छोटे छोटे देशों से भी ये राखियाँ आती है और पहले तो कुरियर आता था मुझे अलग अलग देशों से मगर अब तो यू वगैरह सब कुछ ऐसा है तो इसके माध्यम से मनी ट्रांसफ़र के माध्यम से भी वो लोग यहाँ पैसे भेज देते हैं किसी संस्थाओं को और वो संस्थाएँ राखियाँ खरीदती है या बनाती है और तो वो राखियाँ हमें ला देती है और इस तरीके से हमें ये राखियाँ मिलती है ये राखियाँ हमें इंग्लैंड से आई है अमेरिका से आती है हर साल आती है ऑस्ट्रेलिया से आती है सिंगापुर से आती है चाइना से भी राखियां आती है ऑस्ट्रेलिया से राखी आती है दुबई से राखी आती है और आसाम बात करूँ मैं भारत की बात करूँ तो आसाम यहाँ से जा हमारी राखिया आसाम जाती है तो वहाँ से भी राखियां आती है यहाँ से लद्दाख जम्मू कश्मीर राखिया जाती है वहाँ से भी हमें राखी आती है और हम यहाँ से वो बॉर्डर अब बात यह है कि यादें तो दोनों तरफ की है सिर्फ़ एक याद मैं बता दूँ कि लास्ट ईयर एक आ, मुंबई की सोसाइटी में वीडियो कॉल आया था बॉर्डर से और फिर वहाँ से जब उन उन्होंने फ़ोन किया वीडियो कॉल किया तो पूरी सोसाइटी में पता चल गया कि बॉर्डर से फ़ोन कॉल आया है वीडियो कॉल आया है तो सारे लोग वहाँ के इकट्ठा हो गए पचास साठ लोग इकट्ठा हो गए और यहाँ से उन्होंने देशभक्ति पर गीत गाना शुरू कर दिया तो वहाँ से उस सियाचिन की चौकी पर जो लोग थे सोल्जर्स थे तो वो वहाँ से गाते थे एक लाइन वो गाते थे दूसरी लाइन यहाँ से गाते थे ऐसे बहुत सारे अनुभव आते थे या अलग अलग स्कूलों में ये प्रवृत्ति शुरू होती है राखी मेकिंग की प्रवृत्ति शुरू होती है तो यहाँ जब हम देखते हैं छोटे छोटे बच्चे उनके दिल में सैनिकों के प्रति कितना रिस्पेक्ट है वो पता चलता है एक बार तो हमें बैंडेज मिला था और वहाँ एक बच्चे ने लिखा था कि सैनिक भाई अगर आपको कुछ लग जाए तो बैंडेज लगा लेना तो यह इतना रिस्पेक्ट सैनिकों के प्रति